अस्सलाम वालेकुम। जीअं त अॼु जो जेको असांजो एक्स जो क्लास आहे उहो आहे 4 ऐं अॼु जो जेको असांजो क्लास आहे उहो आहे सबट्रैक्शन ते। अॼु असां हिकिड़ो यानी कि हिकिड़ो बिज़नेस आंदो आहे, हुते मां हिनखे अल्बर्ट थो कुझु ॾियां। बिज़नेस आंदो आहे त जेकॾहिं असांजी डेली पॉकेट मनी फलाणी डेट ते एतिरी मिले थी ऐं हुन मां हेतिरो असांजो एक्सपेंसिस आहे त असां वटि टोटल जेको सेविंग थिए थो उहो घणो थो थिए। यानी कि सबट्रैक्ट जो फॉर्मूलो आहे उन खां प्रीवियस क्लास जेको उहो प्लस जो हो ऐं हिन वक़्तु ही जेको हिन वक़्तु जो पंहिंजो क्लास आहे उहो सबट्रैक्ट जो आहे, माइनस जो आहे। त सीरियल नंबर, डेट हणंदे माई पॉकेट मनी, तव्हांखे डेली बेसिस ते या कहिड़ी डेट ते घणी मनी पैसा मिलनि था ऐं उन खां पोइ एक्सपेंसिस केतिरा आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल ज़ारिया कॾहिं तव्हांजो वधीक ख़र्चु अची वेंदो, कॾहिं तव्हांजो घटि ख़र्चु अची वेंदो। अहिड़े हिसाब सां फॉर एग्ज़ाम्पल मां हिते थोरो हिन चेंजिंग थो कयां त हिते मुंहिंजो ख़र्चु अची वियो आहे 50 ऐं हिते अची वियो आहे 240, हिते अची वियो आहे 160 ऐं हिते 250 मां 200 अची वियो आहे ऐं हिते 500 मां 350 हिते ॾिसो। यानी कि तव्हां वटि हिकिड़ो एक्सपेंसिस आहे, टोटल पॉकेट मनी आहे, उन में तव्हांजो कुझु एक्सपेंसिस बि आहे। हाणे सेविंग केतिरी थी थिए, सेविंग में सिंपल तव्हांखे सबट्रैक्ट जो फॉर्मूलो हणिणो आहे। यानी कि तव्हांखे चेक करिणो आहे त मुंहिंजी पर डे जी सेविंग केतिरी आहे ऐं टोटल डे जी जेका सेविंग थी थिए उहा घणी थी थिए। त तव्हां सिंपल छा कंदव, हिकिड़ो त हीअ तव्हां सिंपल ही शीट ठाहींदव, तमामु नंढी ऐं सवली आहे। सिंपल रुगो 3 सेलनि में तव्हां रुगो छा कंदव, सीरियल नंबर लिखंदव, सीरियल नंबर, हिते डेट ऐं हिते माई पॉकेट मनी तव्हां लिखंदव। फॉर एग्ज़ाम्पल पॉकेट मनी ऐं उन खां पोइ तव्हां हिते लिखंदव एक्सपेंसिस जेके आहिनि, सेविंग जेका थिए थी उहा तव्हां लिखंदव। माई पॉकेट मनी जेकॾहिं तव्हांखे नज़र नथो अचे त हिते सेल में हिन पासे ॿिन्ही पासे एरो जा निशान हूंदा, उते तव्हां एरो खे दॿाईंदव त तव्हांजो हीउ सेल वॾो थींदो। डेट खे शो करण लाइ हिकिड़ी शॉर्टकट की हूंदी आहे। फॉर एग्ज़ाम्पल कंट्रोल ऐं सेमीकोलन एल जे भरिसां बटण आहे, कंट्रोल सेमीकोलन खे दॿाईंदव त जेका तव्हां वटि मौजूदा डेट हूंदी उहा अची वेंदी। ऐं डेट अगरि तव्हांखे चेंज बि करणी आहे त तव्हां सिंपल ई वाइट प्लस खणी ईंदव कॉर्नर में ऐं हिते अची करे तव्हां सिंपल रखंदव त डेट अची वेंदी। सीरियल नंबर बि ॾियणो आहे, सिंपल आहे, 1 लिखी हिते 2 लिखी हिन ॿिन्ही सेलनि खे सिलेक्ट करिणो आहे ऐं उन खां पोइ जेको वाइट प्लस आहे कॉर्नर में अची करे हिते तव्हांखे हीअं रखिणो आहे। सही आहे। पॉकेट मनी आहे जेका बि आहे जेतिरी बि आहे उहा तव्हां रखी सघो था, हिते ऑलरेडी मेंशन थियल आहे। ऐं उन खां पोइ जेकॾहिं तव्हांखे को टाइटल ॾियणो आहे त तव्हां टाइटल में हितां खां तव्हां सिलेक्ट कंदव, 2 या 3 सेल तव्हां सिलेक्ट कंदव, उनखे सिंपल तव्हां हिते मर्ज कंदव। हिते तव्हां कहिड़ो बि टाइटल ॾेई सघो था, माई टोटल फॉर एग्ज़ाम्पल प्रॉफिट लिखी करे तव्हां सिंपल छा कंदव, हिते क्लिक कंदव ऐं सेंटर ते आणींदव ऐं उन खां पोइ हुनजी साइज़ थोरी वॾी कंदव। जेकॾहिं हिनखे बोल्ड करणु चाहियो बोल्ड करे था सघो, हुनखे हाईलाइट कलर ॾियणु चाहियो त ॾेई था सघो। सभिनि खे बॉर्डर ॾियणा त हिनखे तव्हां छा कंदव, सिलेक्ट करे हिते अची करे ऑल बॉर्डर ते क्लिक कंदव, या त वरी हिन ऑप्शन ते अची करे हिते ऑल बॉर्डर ऑलरेडी आहे हिते तव्हां क्लिक करे छॾंदव। ऐं चवण जो मक़सदु इहो त असांखे चेक करणी आहे त मुंहिंजो सेविंग माना बचे घणो थो, त उन लाइ तव्हांखे मां हिकिड़ो फॉर्मूलो ॿुधाईंदुसि। त तव्हां हिते इक्वल जो बटन अथव, इक्वल दॿाईंदव, इक्वल खे दॿाए करे तव्हां सिंपल छा कंदव, सम दॿाईंदव, SUM, शिफ्ट ब्रैकेट स्टार्ट ऐं उन खां पोइ जेको तव्हांजी वॾी रक़म आहे पहिरियां तव्हांजी पॉकेट मनी उन ते तव्हां क्लिक कंदव ऐं तव्हांखे करिणो छा आहे, माइनस करिणो आहे। हिते तव्हां माइनस जी निशान ॾींदव, सॉरी हिते तव्हां माइनस जी निशान ॾींदव कंहिंसां 1900 सां, यानी कि 2000 मां 1900 विया, बक़िया तव्हां वटि घणो बचो। हिते शिफ्ट ब्रेकेट अवर करे तव्हां एंटर कंदव त तव्हांखे ख़बर पइजी त बक़िया मूं वटि घणा बचा, 200 बचा। त हाणे यानी कि जेका हेतिरा डेज़ आहिनि, 10 ॾींहंनि जो पाण माना कढूं था, त 10 ॾींहंनि में मूं वटि बेनिफिट्स ऐं बचति घणी थी थिए। त तव्हां सिंपल छा कंदा, हिते वाइट प्लस आहे हिते खणी ईंदा, जंहिंमें कॉर्नर में ब्लैक प्लस थियो थो वञे त तव्हां हीअं सिंपल ड्रैगिंग कंदा, तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त जेका तव्हांजी पॉकेट मनी मिले थी ऐं तव्हांजा एक्सपेंसिस बि थियनि था ऐं तव्हांखे जेको प्रॉफिट बचे थो उहो ई थो बचे। हाणे मूंखे इहो ॾिसणो आहे त हीउ जेको टोटल प्रॉफिट आहे, इहो टोटल प्रॉफिट घणो आहे। त मां हिते छा कंदुसि, हिते लिखंदुसि टोटल लिखी करे हिते मां फॉर्मूलो हणंदुसि, सम्झो बराबरि SUM शिफ्ट ब्रैकेट स्टार्ट। तव्हां छा कंदव, माउस सां हिन सॼी लाइन खे ड्रैगिंग करे ईंदव, सॼी लाइन खे जंहिंमहिल तव्हां ड्रैगिंग करे ईंदा ऐं
ब्रैकेट ओवर कंदे इंटर कंदे त तव्हांखे टोटल मिलियो त तव्हां वटि जेका 10 ॾींहंनि जो प्रॉफिट थियो आहे उहो थियो आहे 3270, यानी कि तव्हांजो एक्सपेंसिस आहे ऐं तव्हांखे जेको प्रॉफिट मिले थो ऐं उन खां पोइ जेकॾहिं तव्हां हिन में जेको तव्हांजो प्रॉफिट थियो आहे उहो ई थियो आहे। अच्छा, जेकॾहिं 10 ॾींहं जी मां पॉकेट मनी एड करणु चाहियां त 10 ॾींहंनि जी मुंहिंजी पॉकेट मनी टोटल घणी थी आहे त तव्हां हिते सिंपल हणंदे बराबरि सम शिफ्ट ब्रैकेट स्टार्ट ऐं इन ई साॻी सेल खे तव्हां हीअं सिंपली ड्रैगिंग कंदे ऐं ब्रैकेट ओवर कंदे ऐं इंटर कंदे तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त 14,770 मां 10 ॾींहंनि में मां वठी चुको आहियां, मुंहिंजी पॉकेट मनी आहे ऐं उन मां जेके मुंहिंजा ख़र्च थियल आहिनि उहे काफ़ी सारा थियल आहिनि, पर जेकॾहिं उनखे बि तव्हां एड करणु चाहियो तव्हां हिते एड करे सघो था बराबरि सम शिफ्ट ब्रैकेट स्टार्ट ऐं जेके मुंहिंजा एक्सपेंसिस आहिनि 10 ॾींहंनि जे अंदरि उहे टोटल घणा रहिया आहिनि, हिते ब्रैकेट ओवर करे इंटर कंदे त तव्हांखे हिते बि ख़बर पइजी त मुंहिंजा जेके एक्सपेंसिस आहिनि उहे आहिनि 11,500, त यानी कि तव्हां वटि 10 ॾींहंनि जी टोटल जेका आहे 14,770 त तव्हांखे माना पॉकेट मनी मिली, तव्हां जेको ख़र्चु कयो आहे उहो 11,500 कयो आहे ऐं उन मां जेको तव्हांखे प्रॉफिट बचियो आहे जेके तव्हांजा बकाया थिया आहिनि उहे थिया आहिनि 3,270, यानी कि अहिड़े हिसाब सां पंहिंजो जेको फॉर्मूलो सम्झो, यानी कि माइनस सबट्रैक्ट कयो, उन सबट्रैक्ट मां पाण 2-3 शयूं पाण क्लियर करे छॾियो त हीअ शइ पाण करे सघूं था। अहिड़े हिसाब सां सिंपली यानी कि शयूं आहिनि। प्रीवियस क्लास में मुंहिंजे ख़्याल में त उन में थोरो वॉइस कोन हो, पर तव्हां कोशिशि कयो त ॾिसो त उन में कीअं वर्क थियल आहे, एडमिनिस्ट्रेशन जे हिसाब सां हो ऐं हीअ बि सिंपली वर्क आहे जेको तव्हांखे माना ॾेखारे पियो वञे। अहिड़े हिसाब सां अलाह ख़ैरु कंदो, पंहिंजो जेको 3rd क्लास थींदो उहो थींदो ज़रबे हिसाब सां, पोइ वन डे हिसाब सां, पोइ हिकिड़ी पेंसिल पाए ईअं काफ़ी हली करे अॻिते सारियूं शयूं ॾिसंदासीं या वठंदासीं, उन में ख़बर पइजी। हाली फ़िलहाल लाइ तव्हां हिन ते सिंपल ई प्रॉफिट ठाहे करे हिन ते प्रैक्टिस कयो ऐं कोशिशि कयो त जेको वर्क तव्हां कयो आहे उहो तव्हां वर्क करे उन जा स्क्रीनशॉट कढी ग्रुप में मोकिलियो, जीअं असांखे बि ख़बर पए त तव्हांजो बाक़ाइदे वर्क थियल आहे। थैंक यू फॉर अटेंडिंग द क्लास। इंशाल्लाह वी विल मीट नेक्स्ट क्लास। थैंक यू।